बोली शेरा वाली मैया की जय। नमः पार्वती पते हारा। चंद्रशेखर आजाद दुर्गा पूजा समिति की तरफ से इतना सुंदर कार्यक्रम, इतना भव्य कार्यक्रम झारखंड के पावन धरती रांची में पहली बार हमरा लगा था कि 3 दिन से लगातार केहू एक कलाकार बुलावेला, केहू 2 कलाकार बुलावेला। एक वचन 2 वचन हम सुने, लेकिन बहुवचन में जो लोग कलाकार के बुला के और सम्मान देते हैं लोग, प्यार देते हैं लोग। एक बार ये धरती खातिर जोरदार ताली बजा दी। और एकरा ले साबित होता कि कलाकार के इस समिति हमनी के गार्जियन बड़े भैया रमेश भैया, हमनी कलाकारन के आन बान शान, गरीबों के मसीहा, सुख दुख के साथी युवराज सुधीर सिंह भैया के नेतृत्व में आप लोग खातिर इतना सुंदर कार्यक्रम भइल। एक बार जोरदार ताली समिति खातिर जोरदार ताली बजा दिलो। बड़ी खुशी होता हमने खातिर सौभाग्य के बात बा कि चीफ जस्टिस एसएन पाठक सर जोन की इतना कीमती समय आप हमनी सब कलाकारन खातिर निकलनी, एकरा खातिर दिल से बहुत बहुत धन्यवाद। एक बार चाप जोरदार ताली मुख्य अतिथि खातिर भी आप लोग बजा दी। मंच पे उपस्थित जितना भी म्यूजिशियन कलाकार, वाह, कान्हा के रूप में हमारे शिव कुमार बिक्कू भाई, अनुपमा यादव जी, क्वीन सालनी जी, आस्था सिंह जी, बहुत ही सुंदर गायिका सोना सिंह जी, कतना लोग के नाम ली, जितना लोग बा सब लोग के स्वागत बा, सब लोग के अभिनंदन। हमारे छोटका आई ज्यादा समय ना गवाते हुए 2-4 गो भजन सुनाई, एक बाद बहुत सारा कलाकार आप लोग के बीच माई के दरबार में हाजिर लगे हैं। एगो भाग यही नवरात्र में माई ओकरा घरे आई बड़ी, अब बड़ी लड़का खुश बा। कैसे कोन भाव में कहता कि जहिया से आंगना में पाँव मैया धइली हो, जहिया से आंगना में आज पाँव मैया धइली हो। माई जब केहू के घरे आवेली, केहू के अंगना आवेली, तो गरीब होके चाहे अमीर होके वो अंगनैया स्वर्ग बन जाला। भक्त के भाव बा कि स्वर्ग बनैली अंगनैया हो हमार मैया, स्वर्ग बनैली अंगनैया हो हमार मैया। अपने दयाली सब देवता गण के लइली हो, अपने दयाली सब देवता गण के लइली हो। माई कौन डांड पर झूला झूलेली, कौन डांड पर झूलुहा झूलेली निमिया छैया ओ हमार मैया, झूलुहा झूलेली निमिया छैया ओ हमार मैया। स्वर्ग बनैली अंगनैया ओ हमार मैया, दुर्गा मैया की, शेरा वाली मैया की। बहुत सुंदर, थैंक यू। माई जब केहू के दुआरी आवेली, केहू के घरे आवेली तो अकेले ना आवेली, साथ में सब भगवान लोग के लेके आई बड़ी।
और ये मंच पर जितना लोग भी उपस्थित बा वो सब लोग सरस्वती पुत्र बा। आज सरस्वती बारी तबे इतना लोग प्यार देवे आई बा। बीड़ा बजावत गावत सरदा भवानी आई, बीड़ा बजावत गावत सरदा भवानी आई, बीड़ा बजावत गावत सरदा भवानी आई, बीड़ा बजावत गावत सरदा भवानी आई। सुधीर भैया मुरली बजावत कन्हैया ओ हमार मैया, स्वर्ग बनैया मैया ओ हमार मैया, स्वर्ग बनैया मैया ओ हमार मैया, माता जी के भजन अच्छा लागल हो तो मीठ मीठ डाली माता रानी के नाम पे हमारे नाम पे माइनर इतना बारिश के बावजूद